रंजित भैया कि हमरो के लगही तोहरे नियर बेटा बड़ा तोहरे नियर हर बेटा राउर पी के रोज करले डरामा मार के फुफा अरे अरे आई कैसे कैसे बुला लीजिए, अगर डांसर है तो बुला लीजिए, क्या दिक्कत है, मेरा मन है यार। हमरो के लगही सुताले आमा हमरो के लगही सुताले आमा बेटा राउर पी के रोज करले डरामा बेटा राउर पी के रोज करले डरामा और इनकरा तरफ से ये ऐसा ने बेटा बड़ा 2 रुपया और बहुत धन्यवाद कहत सेज पे हमके छोड़ के सैया सुतल जग के लामा ऊपर से सवतिया के अलगे डरामा ऊपर से सवतिया के अलगे डरामा बेटा राउर पी के रोज करले डरामा बेटा राउर पी के रोज करले मर जाई ना छोड़वा कुछ कर जाए हे राजा कहियो माहुर खाके मर जाई ना छोड़वा कुछ कर जाए बेटा राउर के रोज करे हमारा विभूतिपुर थाना में बाण ठीक ना अंकर ये हर पर से औरत रह दिया आई मुर्गी वाला भाव आधी आधी रतिया में भैया पगली मुर्गी नहीं आता है आपको आता है ना मेरे साथ मारिए हम मार रहे हैं ठीक है आइए कि आधी आधी रतिया हमारा के जगवे के बाड़ी हमारा के जगवे के बाड़ी हमारा के जगवे आधी आधी रतिया में भट पसया मेरे पिटी के बड़ी हमारा के जगवे के बाड़ी हमारा के बाड़ी हमारा और मारी खाती चौरस लेके बसवा के धाम पेट के पी जाएंगे मार के फुटका पर बहुत निकम्मा मारी खाती चौरस लेके बसवा के धाम बेटा राउर मिलल बड़े एकदम निकम्मा बेटा राउर पी के रोज करले डरामा सावन का महीना पवन करे सोर सावन
चलेंगे। घर से निकल जाने होते सवेरे में आके रतिया के उताया मेरे ऊपर से सवतिया के हरिया लगे ऊपर से सवतिया के लगे डरामा बेटा रावण के रोज करे हमर के लगाई सुताले आमा हमरो के लगाई सुताले आमा बेटा रावण के रोज करे रामा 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 बेटा रावण के रोज हरि कर ले एकदम निकामा बा।